उम्मा मोर जान। कइसे मोबाइल ला चाटथस रे हरे? अबे देहाती गतर के, एला फोन में फ्लाइंग किस किथे बे। त बता ना रे खसवाहा गतर के, कोन ला फ्लाइंग किस देवत हस तेमे? अबे का बताओं मैं तोला। एकाध ठन कोई बने असन टूरी होही मोर लइक तेल बता। तोर लइक मोर नजर में एक नंबर हावे भाई एक झन हा। बता ते पटाबे ओला? कोने भाई? प्रिया नाम हे ओखर, प्रिया। कहाँ के हरे यार? अरे, ओ मंगलू घर कुतिया पाले हे, तिही तो हरे यार, प्रिया। हपाट हपाट के मारहूँ साले, तिही चुमत रहेस, तिही होही ओ प्रिया कुतिया। आ चुप बे, अरे मैं हा मंगलू के शादी में गे रहेंव ना, त हुचे यार, एक झन टूरी मोल देखिस, त देखते रही गे यार। हव, सोचिस होही यार, इंसान ए के कुकुर समझ नहीं आवत हे कहिके। चुप बे साले, ते जलथस मोर सन। अरे, जादा बात करबे मोर सन ना, त डिस्कवरी वाले ल बता दूहूँ कि हमर गांव में चिंपांजी के लइका हावे कहिके, साले तोल धर के लेग जही हेलीकॉप्टर में। साले महूँ बता दूहूँ ढोल डॉक्टर ला, हमर गांव में एक झन करिया कुकुर पगला हो गे हे कहिके, तहू ला धर के लेग जही साले जाली में घेसटात घेसटात। ले भाई, नाराज मत हो, I am sorry, I am sorry। हैं? ते काखर सारी अस बे? चुप बे, इंग्लिश में इसने किथे रे, कोई गुस्सा हो जाथे ता। आ, तेरे बइला गतर के, उसन नी कहे बे, I am पोलो पोलो जाई किथे। ले ओला छोड़ भाई, ए बता भौजी ल कइसे पटाएस यार तेहा? नी बता भाई, मैं हा तोला यार। बता ना भाई, तहन मैं तोला मउहा पिलाहूँ। साले, ते मोल मनहा समझ के रखे हस रे? नहीं भाई नहीं, ऐसे बात नहीं है। अंग्रेजी के पिलाबे त भले बता दूहूँ भाई तोला। पक्का पिलाहूँ भाई, बता ना मोला, मोल मोर तीनों दाई कसम भाई, तोला पक्का पिलाहूँ मैं हा। आए, तोर बाबू बिकट चालू निकलिस बे, कब तीन ठन दाई बना दिस तोर रे? बे साले खसवाहा गतर के, मोर दाई, बड़े दाई अउ डोकरी दाई बे, होगे नी तीन ठन दाई रे। अरे, ते तलकरहा जनरल नॉलेज के बात करे भाई। ले चल बता बे, अब कइसे पटा हस तेला? मंगलू के चौथिया म आए रहय भाई, मार लाल चश्मा लगा रहय, बने लंबा बेनी गांठे रहय, भुरवा भुरवा बाल, आजू बाजू में बेशरम के बीच एकदम मोंगरा फूल खिले अइसे दिखत रहय भाई। तहन का होइस भाई? तहन ओ ह मोला देखिस यार। तहन भाई? तहन मैं ह ओला देखेंव यार। तहन भाई? तहन हमन एक दूसरा ल देखेन भाई। अबे साले बोटर्रा गतर के, कतेक टाइम ले एक दूसरा ल देखत रहू बे, आगे बता। तहन ओ मोला देख के हंसिस भाई। तहन? तहन मैं ओला देख के हंसेंव भाई। बे बनेच तो नी देखिस होही बे, तेखर सेती हंसिस हे, वरना डर्रा जतिस टूरी हा तो। अबे इसने बोलबे त साले मैं नी बताहूँ यार। अब नी बोलो भाई, अब नी बोलो यार। हाँ झिंझराही में सोहारी रोटी ल धर के ओखर तीर में गे हों भाई, बांटत बांटत। अरे माँ कसम, ओखर बाद भाई? ओखर पास से मदहोश करने वाले एक अजीब टाइप के खुशबू आत रहिस भाई। अरे, ओह चार मीनार वाले 10 रुपया के सेंट ला लगाए रहिस होही भाई, भर भर ले गा। हाँ, ओह मोला अपन तीर में बुलाइस भाई। तोर तो ठन ठन आगे रहिस होही भाई। कहा बे? दिल हा भाई। ओ भाई, मोर कान में का किहिस सुन ना तेहा। जा ना, एकर लाइट ला बंद करके आबे, तोर से मोला एकदम जरूरी बात करना हे। भोकवी हे का भाई भौजी हा यार? काबर बे? ये तो बने उज्जर लाइट में घलोक नी दिखस, अउ लाइट बंद करबे किहिस हे त कइसे दिखतेस बे? अबे, इसने करबे त नी बताओं यार, मैं ह तोला। ले, I am पोल पोलो जाई भाई, I am पोल पोलो जाई, ले बता। तहन भाई, मैं लाइट ला बंद करेंव, अउ जे डहन टूरी रिहिस, उही डहन दौड़ेंव भाई। तहन भाई? ओहा छलन के गिरेंव भाई, उही मदहोश खुशबू वाले जगह में यार। ओ जगह तो भौजी बइठे रहे का भाई? नहीं भाई, ओ हा ओ जगह हाग दे रहे पिलपिल ले, अउ ओ जगह ले उठे बर मोर लाइट बंद करवाए रहे भाई। अरे बस सौना वाले प्यारे भाई तोर तो यार। हाँ भाई, वो तो भाग गे रहे, ओकर पिलपिल ले मोर हाथ गोड़ पीला पीला हो गे रहे भाई। ओतने टाइम तोर भौजी दिखिस यार मोला। का करत रहे भाई भौजी हा? भौजी ह मोल हंसत हंसत फ्लाइंग किस करिस भाई, तहन बिकट बने लगिस यार। हव, तहन भौजी के टट्टी घलोक तोला चंदन के लेप लगिस होही ना? भाग साले, ये मोर अमर प्रेम कहानी ए बे, ते नी समझस रे।